राम राम जी सारा ने। आज के एक और नए ब्लॉग में थारा स्वागत सै। उम्मीद करूँ सारा ठीक होगा, हम भी सारा ठीक सां। और जानवी की देख लो ना, इसा चश्मा तोड़ दी री, रो है। राम राम कर दे बेटा पहली सारा ने, फिर ढूंढूंगी, ढूंढूंगी, ला कर। जानवी नुहा के दी तैयार कर, उरे नुहाई थी। देख लो म्हारा के सड़बड़ाट माच रह्यो है आज। उरे की लिपाई करेंगे आज। पहले गेर दिया हमने मसालो, अर इब जानवी के पापा बनाऊँ, छान दियो था हमने। अरे बाकी मैं बण्यो कोन सै, जिदे भी खर्चा है, ल्यावां जिदे। अरे 8:45 हो गया, जानवी जावेगी स्कूल में। अर मैं जचाऊंगी यो सांगो। एक बार मिस्त्री को काम दियो चलवा एक बार। हाथ जोड़ के बोलते हैं बेटे। जानवी की ले लो भी राम राम। और मैं इब लाग जाऊं काम और जानवी जाओगी स्कूल में आज। इब मैं दिखा दूं आपने सूट जो मेरी बेबे और ने घाल्या है सिमकी ने। अर पापा आया था, ले आया था, आज रात ने आया था और सवेरे गया। एक तो यो जाडे को, यो इसको स्याल और या सलवार और एक यो इसको के पजामो सीम राख्यो है, यो कुर्तो और यो स्टोल स्याल और एक यो सीम राख्यो है। इस पे या चुंदड़ी है लाडू सा की और या सलवार है। सलवार का दिखा के जाली सी दिखे है, अस्तर लगा राख्यो है। तो ये तीन सूट दे दिया मन्ने, टेम कोनी, उन्हें बेरो है, चीजें में बिजी हो रही है। तो कदे मैं उनका सीम दूंगा, मेरा सीमी जानी चाली जा म्हारो काम। तो तीन सूट हो गया मेरा। और यह दे दी पजामी, गरम पजामी है ऊन की, नीचे के पहरण की। तो इतना दे दिया। रोज की नु कह दी भाई, एक बंदा ही सख्त जरूरत सै। आज बाथरूम की लिपाई कर दी और इन्हें गैलरी में लग गया इब। ए माँ, राम राम कर दे। क्या लाग रही है? क्या कौन? ये तो जा है। मेरे लिए बाबा, मेरी माँ है बतेरी है। ये फिर दोनों एक सी हो जाएगी, के खटाऊंगी। ये गुड़ गुड़ मर रही फिर। ये लाग रहे हैं आपका काम। और मैं देखो इन्हें बनाऊं करेला, और इन्हें काट दी कद्दू की सब्जी। और करे काल लागी थी, काल लागी थी भाई करेला के काटण कर, कल सांझ फिर और ले आई। आज को गयो आधो। अरे ये बना दूं मैं इबे। ये चोखा सा तला जाऊंगा जिद काटूंगी इन्हें। अरे कानी छौंक दी मैं सब्जी। और जीरो सामड़ रह्यो है, मंगायो तो था साने जीरो और हल्दी और लिया लाल मिर्च और जीरो, और ना वो मिर्च लिया आया। तो इब जीरो ले आए पापा दुकान में ते, और इब मैं छौंक दूं सब्जी, और 11:30 हो गया, और फिर बनाऊंगी रोटी। ये देखो म्हारा सांग क्यूकर बिखर रह्यो है। जिस दिन में मिस्त्री आऊं काम हो जाएगा, उस दिन सफाई होगी सारी। और बाहर ते भीतर ताई देख लो, पोछो मारेड़ा को सारो हो गयो नाश। ये देख लो, बाहर से पाछा आए बिना रहे कोनी, भीतर की बर्तन बर्तन धर राखे हैं, वे लेण जावां जिदे। रोटी बना दी, खुआ दी, और मिस्त्री गए ऊपर आपको होको लेके न, और मेरा करेला ही बण्या कोन सै, पूरो गैस लिए, पूरो टेम ली ये भी। और रोटी हमने ली खा, और इब धोणा रह रहे हैं बर्तन, और बर्तन साफ करा, और भीतर की लिपाई दी कर, फिर परले पासे की होए, पासे सारो धो देना और के। और भीतर बनाऊंगा फिर फर्श, इस कमरे को फर्श बनाऊंगा फिर। भीतर में देखे ना तो ये आले मुंडे और ना भीतरले मुंडे। इस तो ऊपर पैड़ बंधेगी, ऊपरली पैड़ भी तो बांधूंगा। ऊपर बस यो बनाऊंगा जिदे, और यो वालो ही मूंद देंगा, यो मूंद दे दियो आधो। अरे मैं करेला गया सिक, और न्यू ही भून दिया ये सारा इसा इसा। अरे प्याज काट रखे हैं मैंने इसमें प्लेट में। रोटी पोंदी पोंदी भी सती सती अन्ने संभाली गई है ले। रोटी भी बन गई, खा भी ली। ये बना, ये करेला छौंक के ना, फिर करांगा ऊपर अलमारी के पैंट, घणो ही काम पड़्यो है। तो अलवारी का पैंट करांगा, तड़के अलवारी चढ़ा के जांगा। न्यू कहूं थी अलवारी पूंज लियो इतने ऊपर चाल की, मैं आऊँ सूं, पैंट करांगा उसका। ये भी इसमें प्याज छोंक दिया और ये प्याज थोड़ा थोड़ा पक गया। तो ये भी इसमें मिला दूँ मैं ये करेला, करेला। ये पूरो ब्याह सो बणे सै करेला को भी। काल काटण लागी थी जितना मिस्त्री का था। थोड़ा दिख्या तो साने फेर जा ली और लिया ही। रीबन ने मैं मिला दूँ थोड़ी बार और पक ली। हाँ, 10 एक मिनट। छोटा गैस पर धर के री, इसको लगा दूँ मैं ढक, 10 एक मिनट और पक लेगी। तो सब्जी गई पक और गैस बंद कर दूँ। और इब मैं कर आऊँ ऊपर, मैं जानवी का पापा करांगा इब अलवारी का पैंट, पैंट या धरी ले गया है कोनी। या जानवी की मम्मी भाई इसका जाली का रंग मारण लाग रही सै, ब्लैक कलर का। ये या जाली कंप्लीट होने के बाद दिखाऊँ आपने किसी लागे किसी नहीं। या देख लो भाई, जानवी की मम्मी ऊपर चढ़ के बाथरूम के ऊपर सफाई करण लाग रही है। के राड़ और प्लास्टिक की बोतल, कांच की बोतल न रही हो, आज बाथरूम तैयार कर दिया है लिपाई लुपाई करके। तो भाई बज गया 5:45 और ये देखो आज कर दी सारी सफाई। इतनो बुरो हाल हो रह्यो थो, 2 घंटा लग गया उरे के भी करियो यो कि मैं पां टेकण जोगो हो गयो सारो। और उरे की लिपाई कर गया आज मिस्त्री सारी गैलरी की या उरे के बाथरूम की, और इन्ने आगे भी कर गया। ये देखो उरे के भी ये सारी कर गया और सारी कर दी सफाई, जूना तो रगड़ रगड़ की ये सारी पट्टी साफ कर दी चौगरदू की। और दिखाऊं, इसमें जड़ गया ईंट, पहले ले आई बालू रेता तासड़ा 10-12, और फिर ऊपर जड़ दिया ये खोरा, और तड़के इसमें घोल गेरेंगा, और फिर तड़के आगे को और काम। इतना इसमें नहीं पड़ो रहो सांगो। देख लो, ई बनावांगा कढ़ाई, बर्तन धोवांगा चाह का, और फिर बनावांगा रोटी। सती सती ने तो मेरा लत्ता भी धोया, कोई पार्लर वाली आ गई उनने भी सल्टी। अर ये कट्टा धर दिया हमने उरे सीमेंट का, उड़े धोयो जिद। वो गैलरी होगी जम्मा साफ और दीवार भी होगी। ये तो काम नहीं मर्दो लागे कि मैं ये भाई यो पैड़ो हटा के उरे ते यो तो इसके दीवार के सारे ले आऊंगा। ये तो काम घणा ही रह रहे हैं, ऊपर ये पैड़ा वाली दीवार काटेंगा और ऊपर की मंडेर रह रही है, ये छज्जा की शो रह रही है या एक साइड की, ये देखो ये करेंगा। तो ये घणो ही काम रह रहो है, 3-4 दिन तो और लगाए देगो मिस्त्री। और माँ काढ़े है भाई दूध, और उरे की टाट हमने सारी सलटा दी और ले आया बाहर ते। माँ धर गई भाई दूध तातो, पानी पूनी मार की, म्हारी भैंस थोड़ो देण लग गई, तो भाई पानी पाते काम चलावांगा। गाडो गाडो बनाए दिन पी लियो। अरे ईब कर द्या रोटियां की तैयारी। हार जावां पूरे दिन उठां जी, पाछे बैठण को टाइम भी कोन मिले। 2-3 दिन और दिखा, फिर तो ले, फिर सामान जचावां। ये 11वां महीनो तो मेरे ख्याल में नहीं जागू। और ई बना के रोटी खा के जानवी के पापा तो नहावे हैं, फिर माँ नहाओगी, कड़े मेरी तो बारी आखिर में आओगी। रोटी राटी खा के फिर ही नहाऊंगी मैं तो। यो पानी गरम कर लियो कोप में और फिर रोसण लियो चून। सब्जी धरी अपनी सवेर आली के बनाई थी आज, इतनी याद कोन रे के बनाई थी आज। कद्दू की सब्जी बनाई थी आज, वह धरी है। तो जी खाणू लियो खाए, इब कर दिया ब्लॉग एंड। आज को ब्लॉग अच्छो लागे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब ना कर राखे हो तो सब्सक्राइब कर दियो। ये मिला तड़के के नए ब्लॉग में। इतना अपना और अपना परिवार को रखियो ध्यान। म्हारी तरफ ते थामने सारा प्यार भरी राम राम। राम राम।